راہے زندگی، راہے زندگی، راہے زندگی، راہے زندگی، راہے زندگی، راہے زندگی۔ زندگی کے نشیب و فراز میں محبت کے احساس سے تازہ دم ہونے کے لیے پروگرام سنیے راہ زندگی۔ آپ ہی کا اپنا پروگرام راہ زندگی لے کر حاضر ہے عادل مشتاق، اور آپ سب کو میری جانب سے، ڈائریکٹر PCRM آکاش ایمانول صاحب کی طرف سے، ندیم صاحب کی طرف سے، امجد صاحب کی طرف سے اور ساری راہ زندگی کی ٹیم کی طرف سے دلی طور پر بہت بہت عید مبارک اور بہت بہت سلام قبول ہو۔ امید کرتا ہوں کہ آپ سب لوگوں کا یہ سیزن خوشیوں کے ساتھ جاری ہوگا، اور ہماری دعا ہے کہ یہ خوشیاں دوبالا ہوتی چلی جائیں اور آپ سب اسی طور پر ہنستے مسکراتے ہوئے اپنے پیاروں کے ساتھ یہ دن مناتے چلیں۔ سامعین، گرمی کا موسم ہے، جہاں پر گرمی ہے وہاں پر خداوند تعالیٰ کی بے شمار نعمتیں، برکتیں ہمیں میسر ہیں، جن سے ہم خوب لطف اندوز ہوتے ہیں۔ مثال کے طور پر بے شمار پھل، اور اسی طور پر جناب اکٹھے ہو کر دوستوں کے ساتھ پول پر جانا، نہانا، اور فیملیز اکٹھے ہو کر پارک میں جانا اور مل بیٹھ کر اپنے رشتوں کو مضبوط کرنا، یہ اس سیزن کا خاص تحفہ ہے۔ اور جناب جہاں پر عید کی بات ہے تو عید جو میل جول کا نام ہے، وہاں پر اسی کے ساتھ ساتھ بہت سی چیزوں میں ایک دوسرے کا خیال رکھنے کی بھی بات ہے، اور خاص طور پر اپنے ماحول اور اپنے آس پاس کے جو انوائرمنٹ کا بالخصوص خیال رکھنے کی بات ہے۔ تو جہاں پر ہم خوشی مناتے ہیں وہاں پر ہم اپنا اور دوسروں کے تحفظ کا بھی ضرور خیال رکھیں۔ چلیے اسی بات کے ساتھ ہم پروگرام میں آگے بڑھتے ہیں اور سنتے ہیں تلاوت کلام مقدس۔ اے میرے بھائیو، جب تم طرح طرح کی آزمائشوں میں پڑو تو اس کو یہ جان کر کمال خوشی کی بات سمجھنا کہ تمہارے ایمان کی آزمائش صبر پیدا کرتی ہے، اور صبر کو اپنا پورا کام کرنے دو تاکہ تم پورے اور کامل ہو جاؤ اور تمہیں کسی بات کی کمی نہ رہے۔ سن رہے تھے ہم خداوند تعالیٰ کے پاک کلام میں سے بہت ہی بابرکت اور بڑا ہی خوبصورت اقتباس کہ جب ہم مختلف آزمائشوں کا سامنا کریں تو ہم میں کمی نہ رہے، یعنی ہم مضبوط ہوں اور ہر آزمائش پر غالب آنے کے لیے اپنے آپ کو تیار رکھیں۔ اور یہ تبھی ممکن ہوتا ہے جب خداوند تعالیٰ کا خوف اور خداوند تعالیٰ کا ساتھ ہمارے اندر ہوتا ہے، ہمارے ساتھ ہوتا ہے۔ تو خدا کرے کہ ہم خدا میں مضبوط رہیں، اس کے ساتھ ہماری رفاقت، ہمارا تعلق مضبوط رہے، تاکہ ہر آزمائش میں ہم غالب آ سکیں۔ اور میں شکر گزار ہوں کہ جناب آپ سب کا ساتھ ہمیں بہت خوشی اور بڑا اچھا احساس بخشتا ہے، اور آپ کے جو خطوط اور آپ کے پیغامات ہیں یہ پڑھتے ہیں تو یقین مانیے بڑی خوشی ہوتی ہے۔ تو آپ نے یہ سلسلہ جاری رکھنا ہے، اس کے لیے جناب آپ خط لکھیں، پروگرام راہ زندگی، PO باکس نمبر 117 فیصل آباد پاکستان۔ اسی طور پر فیس بک ID ہے PCRM فیصل آباد، اور YouTube چینل کا جناب آپ نوٹ فرما لیں، پاکستان کرسچن ریکارڈنگ منسٹریز۔ اس کے علاوہ جناب آپ ہمیں اپنی آواز سنوا بھی سکتے ہیں اور سن بھی سکتے ہیں، تو نمبر نوٹ فرما لیجئے 0316 74 7 655۔ یہ جناب کوئی بھی ذریعہ استعمال کیجئے اور رابطہ ضرور بحال رکھیے۔ تو ابھی جناب آپ کے خطوط اور پیغامات میرے سامنے موجود ہیں، مجھے بڑی خوشی ہے ان کو شامل کرنے میں۔ تو اسد مراد جن کا پہلا خط میرے پاس موجود ہے، آپ نے کہا کہ السلام علیکم عادل مشتاق صاحب۔ تو وعلیکم السلام، کہتے ہیں کہ میں اپنی فیملی کے ساتھ خیریت سے ہوں اور خداوند تعالیٰ کا شکر ہے جی، اور کہتے ہیں کہ امید کرتا ہوں کہ آپ بھی اسی طرح خیریت سے ہوں گے۔ جی ہاں، ہم بالکل خیریت سے ہیں، اور آپ کی دعاؤں کے لیے، آپ کے حال چال پوچھنے کے لیے بہت شکریہ۔ اور کہتے ہیں کہ ابتدائی گفتگو آپ کر رہے تھے انسان کی خوبیوں اور خامیوں پر، تو کہتے ہیں وہ اچھی لگی، کلام مقدس کا آپ کو حصہ بہت اچھا لگا، حمدیہ گیت آپ کو پسند آیا، اور اسی طور پر آپ نے خطوط اور پیغامات کو بھی پسند کیا، اور سرائکی ڈرامہ آپ کو اچھا لگتا ہے۔ بہت شکریہ جناب۔ اور اگلا خط میرے پاس موجود ہے
हमारे प्यारे भाई हाफिज नईम अहमद, जिनका ताल्लुक है जंग शहर से। आपने कहा कि रफाकती कैंप के दौरान बहुत अच्छा लगा, सारे दोस्तों के साथ मिलना, उनके साथ रफाकत रखना, और आपने तज़किरा किया यहाँ पर आली जनाब डॉक्टर मकसूद कामिल का कि उनके वसीले से भी हमें बहुत बरकत मिली, और आपने शुक्रिया अदा किया जनाब आकाश इमैनुअल और सारी टीम का। तो बहुत शुक्रिया जनाब आपका, आपकी सारी मोहब्बत का, और ये सब कुछ आपके लिए ही है। और जब आप इतना डेडिकेट होकर आते हैं तो हमें बहुत खुशी होती है, और हमें पता चल जाता है, हमें ये एहसास हो जाता है कि वाकई जो हम कर रहे हैं वो बिल्कुल दुरुस्त है। तो अगला खत बहुत ही प्यारा खत है, जनाब मोहम्मद वकास अफजल साहब ने लिखा है जी। ये आर्टिकल है और इंग्लिश में है, तो मैं इसको ट्रांसलेट करने की कोशिश करूंगा। तो आपने अपनी मोहब्बत का इजहार किया है, और आपने कहा कि राह जिंदगी की और PCRM की टीम को मिलकर बहुत अच्छा लगा, रफाकत बहुत अच्छी रही, और आपने शुक्रिया अदा किया। तो आपका भी बहुत शुक्रिया जनाब, आपके इस फीडबैक के लिए बहुत बहुत शुक्रिया। इसी तौर पर जनाब हमारे रेहान मुस्तफा साहब, आपने कहा कि बाजी उस्मा साहिबा की आवाज में प्रोग्राम सुना, और कहते हैं अस्सलाम वालेकुम, और कहते हैं कि जी वालेकुम अस्सलाम। प्रोग्राम राह जिंदगी जो कि उस्मा यूनुस की आवाज में सुना, प्रोग्राम के आगाज में दुआएं दी गई, बहुत अच्छा लगा, बहुत शुक्रिया जी। आपने कहा कि बहुत अच्छा लगा कि हमें जो भी काम हम करते हैं, हमें अगर उसमें हौसला अफजाई मिले तो ज्यादा कुव्वत मिलती है, ज्यादा वो काम करने की जिला मिलती है। इसके अलावा आपने तज़किरा किया कि आपके दोस्तों के जो खतूत हैं वो सुनकर आपको खुशी मिली। प्रोग्राम के सभी सेगमेंट्स को आपने सुना और आपको सभी सेगमेंट्स बहुत पसंद आए। बहुत शुक्रिया रेहान भाई आपके इस हौसला अफजा खत के लिए, और मैं शुक्रिया अदा करता हूँ जनाब पूरी टीम के बिहाफ पर आपका। अब्दुल्ला बाजवा, आपने कहा कि राह जिंदगी बहुत अच्छा प्रोग्राम है, और कहते हैं कि चिरागे राह मुझे बहुत पसंद है, और कहते हैं कि मैं जब भी उसे सुनता हूँ बहुत अच्छा लगता है। इसके अलावा आपने आकाश मैनुअल साहब का और सारी टीम का शुक्रिया अदा किया है कि जिनकी रफाकत से आपको बड़ी खुशी और बरकत मिली। बहुत शुक्रिया। तो खतूत और SMS के सिलसिले को यहीं पर समेटते हुए जनाब आपको लिए चलूंगा एक अगले सिलसिले की तरफ। जी हाँ, बहुत ही मनपसंद स्ट्राइकी ड्रामा, आइए मिलकर सुनते हैं। पुत्र नूर मेरे को तो फिक्र लगा है, प्यो दी कार तेरी खंग भी लंबी थी भई, ठीक थी उन्हें नहीं आंदी भई। एगन पुत्र एगन गरम गरम जखनी पी गले को आराम आ रही। एगन मेरे को बहुत बुखार है। अरे ज़ैनब, वो तो तेरा कई दिहाड़ा तू बीमार है, तू अध्ययन ताई को डॉक्टर को ही नहीं गिन गई। ज़ैनब मेरे को बहुत दुख थी दे, बिना मुराद दी बीमारी भी तैं सही इलाज क्या ना कीता है। ए देख मेरे को भी पुराना तब थी गया है, ए देख मैं हुन बिल्कुल ठीक ठाक हाँ। फिर चाहे बुरा वक्त आने ता अक्ल में मारी वेंदी है, वक्तो अक्ल में मारी वेंदी है। खावन ता तुझे बैठी और मेरा नूरन बचपन ने अपने सारे दुख भूल वैसा। नूरन तेरा ठीक थी वैसी, जो लोग दुकान तो ना ला के डॉक्टर को घेन जुलते हैं। ठीक आखी आज कट्ठे जुलते हैं डॉक्टर को। डॉक्टर साहब ये बाल को जरा चंगी तरह चेक करो। हाँ जी चेक करेंगे। डॉक्टर साहब देखो जरा, दाढ़ी दुखी है। हाँ खुदा ने चाहा तो तेरा पुत्र ठीक थी वैसी। बीबी शुरू बीमारी इलाज आसान होंगे। हाँ जवान जरा जोर नल सागन मुंह ऑन करके, शाबाश, एक दफा वाल। वेरी गुड ठीक है। बीबी नूर कुत्ता तब दिखती बीमारी क्या डॉक्टर साहब ठीक थी वैसी? हाँ बिल्कुल ठीक थी वैसी। जे तुसा जल्दी इलाज शुरू कर देंदे तो फेफड़े इतने खराब न थे। अजड़ भी पूरी तरह मेरे आंखें दिल चलसो तो ठीक थी सकते। आधी आम भी ठीक, आधी आम जल्दी। याद रखो तब तक दे जरासीम आसानी नाल नहीं मरदे। इंदे किते एक लंबी मुद्दत तई दवाई इस्तेमाल करने पौने। शुरू होता
टीकियां दा भी कोर्स करना पौंदे। ਇਹ ਗੋਲੀਆਂ ਸਹੀ ਵਕਤ ਤੇ ਹਰ ਰੋਜ਼ ਖਾਵਣਾ ਨਾ ਭੁਲਾਏ। ਬਿਲਕੁਲ। ਜੇ ਬਾਹਰ ਕਿਤੇ ਵਜਣਾ ਪੈ ਵਜੇ ਤਾਂ ਦਵਾਈ ਨਾਲ ਖਿੰਨ ਕੇ ਵਜੇ। अच्छा ਜੇ ਦਵਾਈ ਖਾਵਣਾ ਛੋੜ ਦਿੱਤੀਆਂ ਨਾ ਵੀ ਕੀਤੇ ਜਾਂ ਖੁਰਾਕ ਘਟ ਕਰ ਦਿੱਤੀ ਤਾਂ ਮਰਜ਼ ਦਾ ਦੁਬਾਰਾ ਹਮਲਾ ਥੀ ਸਕਦੇ। ना ना डॉक्टर साहब ये ਤੇ आपको ਵਤ ਇਹ ਦਵਾਈ ਵੀ ਕੰਮ ਨਾ ਦੇ ਸਨ। ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਭਲਾ ਉਹ ਤਾਂ ਕਰੇ ਡਾਕਟਰ ਸੁਣਦਾ ਸਾਹਿਬ ਵੀ ਕਿਹੜਾ ਨਾ। ਸੋਹਣਾ ਸਮਝਾ ਤੇ ਦੱਸੇ ਵੇ। अम्मा ठीक है लवा लवा के मैंने तो वही सोच गया ना गोलियां को देख के मेरे रूप फिर उल्टी आती है उल्टी पुत्र पुत्र नूरन डॉक्टर ने आख्या ही जो ये दवाई पूरे 1 साल तक ते खावण पुत्र 1 साल तक। छोड़ अम्मा छोड़ डॉक्टर ने ये रोज ही पढ़ाई रखे हैं ये हमेशा लोगों को डरे पुत्र पुत्र पहले ते नागे शुरू की थे वाल कदे अद्धी खुराक ते आ गई हुन दवाई ते खावणी पुत्र बंद कर दी होरे पुत्र तेरे को हाथ बदल दिया डॉक्टर को लगा दिया। नूर नूर देखो कहती है मुराद बात तू छोड़ गई और ज़ैनब तू बोली है पहले तेरा सुहाग उजड़ पे हुन जवान पुत्र गई हुन अपना अते पुत्र मजीद दा सारी मुआयना करा क्यों जो मजीद भी शक्ल तो बीमार लगदे सुनदी बैठी है ना। अच्छा अच्छा तू मेरे तीके बार डॉक्टर को जो हाँ जरूर डॉक्टर को जो ज़ैनब बीबी जी मेरे को तेरे पुत्र नूर दे मरण दी खबर सुन के बहुत अफसोस थे। बस डॉक्टर साहब तू उसको दोबारा मेरे को क्यों नहीं कहना आई? बीबी मैं पहले भी तब आख्या है जो तब एक इंतहाई खतरनाक अते जालिम बीमारी है डिठी सुनदी बैठी इंदे जरासीम मुश्किल नाल मरदे नहीं कोई इल्म ना ही वास्ते दवायां लंबी मुद्दत तक खावणे पौंदे जी हां तब देख कहीं को भी थी सकदे इलाज ना कराया वने तो मरीज जिंदा नहीं बचता। जिवें जो ज़ैनब बीबी दे खावंद मुराद नाल थे इंदे पुत्र नूर नाल थे। बिल्कुल ज़ैनब बीबी जी तुआरे पुत्र मजीद दा मैं मुआयना कर गई दे ठीक फेफड़े च मामूली जिहा दाग है ए जिवें एक्सरे नजर आंदा पे सारे मुल्क च अजण भी बहुत सारे लोग ला इल्मी अते ना वाकफियत दी वजह तों अपना मर्ज लुकावण दी कोशिश कर रहे हैं। बिल्कुल बिल्कुल या इलाज च देर अते दवायां खुराकां च गड़बड़ करके अपनी जिंदगी खतरे च पा रहे हैं। ठीक है सगीता पर तुसां फिक्र ना करो मेरे आखे ते दवाएं इस्तेमाल करो तो अपनी कार रत्ता लाल कर दे सा सेब दी कार तोरा रंग बलसी। अल्लाह ताली जिंदगी रखे साहब असा जरूर तुम्हारी नसीहत दे अमल करे बिल्कुल बिल्कुल तारी नसीहत ते अमल करे सू क्यों जो सियाणे आदन ओ भी ना भूली जेड़ी घर वाल आई। जी जनाब हम सुन रहे थे साइकी ड्रामे में आज टीबी के ताल्लुक से जो कि एक ऐसा मर्ज है जिसका इलाज खुदा ताला का शुक्र है कि मौजूद है और मुमकिन है, लेकिन इसमें 2 चीजें बहुत अहम हैं और वो है मुस्तकिल मिजाजी और सब्र। तो कोई बात नहीं है, आप खुदा न खास्ता अगर कोई आपका अजीज इस मर्ज में मुब्तला है तो जरूर उसकी हमें रहनुमाई करनी है और उसको यही 2 बातें सिखानी है और कभी भी नीम हकीम के मशवरे पर नहीं चलना और जो डॉक्टर हमें नसीहत करता है उस पर अमल करना है ताकि हम सेहतयाब हो जाएं, तंदुरुस्त रहें और अपनी जिंदगी हम खुशी के साथ बसर करते रहें। और जनाब आज हम बात कर रहे थे कि ईद और इसके साथ जुड़ी हुई खुशियों पर और इसी के साथ साथ हम अपने आसपास के माहौल का ख्याल रखने की, कभी कभी हम तेजी में या जल्दबाजी में हम माहौल का ख्याल नहीं रखते, हम रैपर फेंक देते हैं, हम कोई भी चीज फल फ्रूट खा रहे होते हैं हम उनके जनाब छिलके फेंक देते हैं और बगैर इस बात को खातिर में लाए कि ये चीज किसी के लिए, हमारा छोटा सा अमल किसी के लिए कितना बड़ा नुकसान बन जाता है। तो हर काम में आसानी तलाश करना या शॉर्टकट ढूंढना ये ठीक नहीं है, बल्कि प्रॉपर वे से करना ना सिर्फ बेहतर होता है हमारे अपने लिए बल्कि वो बेहतर होता है पूरे मुआशरे के लिए। आज आप बीती में भी इसी ताल्लुक से
हमें सीखने को मिल रहा है। तो उम्मीद करता हूँ कि जो बातें हम आज इस तजर्बे से सुनेंगे वो हमारे लिए भी सबक आमोज होंगी। आइए मिलकर सुनते हैं आप बीती। मेरा नाम मुकर्रब है। हमारी जिंदगी में बहुत सारे ऐसे वाकयात गुजरते हैं जो एक गहरा सबक छोड़ जाते हैं। तो मेरी जिंदगी में भी एक ऐसी आप बीती है जो आज मैं आपके साथ बयान करना चाहता हूं, जो आज आपको सुनाना चाहता हूं। ये 2016 की बात है कि एक ऑर्गेनाइजेशन में मैं काम करता था और उधर से मुझे जिम्मेदारी सौंपी गई। कुछ फॉरेनर्स आ रहे थे, बाहर से मेहमान आ रहे थे जिनको मैंने मुल्तान से रिसीव करना था। तो उनका जो सफर था वो कुछ ऐसे था कि उन्होंने जब ईरान से ताफ्तान का बॉर्डर क्रॉस करना था तो उधर से आगे उन्होंने एनओसी बनवा के तो बाय बस मुल्तान पहुंचना था। तो जब रात को मैं अपने सफर का आगाज कर चुका, हम 3 भाई गाड़ी में गए और उनको मुल्तान से आगे रिसीव करने के लिए। जब हम मुल्तान पहुंचे तो हम एक चाय वाले ढाबे पे चाय पीने के लिए बैठे तो वहां पे हमें एक अननोन नंबर से कॉल आई। मैंने उस कॉल को रिसीव किया तो वो लोरालाई के थाना सदर से कॉल थी कि आपके कुछ मेहमान जो हैं वो पीछे ताफ्तान बॉर्डर से आ रहे थे। एनओसी पे उनको रास्ता दिया गया था, उस रास्ते पे नहीं थे, वो गलत रास्ते पे थे। तो हमने उनको जो है वो इधर रात थाने में रुकने के लिए कहा है, आप इनको कल सुबह आके यहाँ से रिसीव कर लें। एकदम हम बहुत परेशान हो गए कि हमें तो पता ही नहीं था कि हमें कोयटा उनको रिसीव करने जाना पड़ेगा। हम तो घर से इस प्लान के साथ निकले थे कि हम मुल्तान से उनको लेंगे और वापस फैसलाबाद आ जाएंगे। खैर हमने बहुत सोचने के बाद अपना सफर जो है वो कोयटा के लिए शुरू किया। जब हम मुल्तान से कोयटा के लिए निकले तो हमने गूगल मैप से जो शॉर्टकट रास्ता था वो चूज किया और उस पे हमने ड्राइविंग जो है वो स्टार्ट कर दी। और वो बहुत ही डेंजरस रास्ता था। जब हम सुबह कोयटा पहुंचे तो हमें लोगों ने कहा, इवन के पुलिस वालों ने कहा कि वो बहुत खतरनाक रास्ता आपने अपनाया, आपको उधर से नहीं आना चाहिए था। खैर उस वक्त जो है वो हमारी खुदा ने बड़ी मदद की और उनको जो है वो वहां से हमने पुलिस स्टेशन से रिसीव किया। जब उधर से हमने रिसीव किया तो हम उधर से वापसी के लिए निकलने वाले थे तो फिर उन्होंने हमें एक एनओसी बना के दी। उस वक्त जो मेरे से छोटी सी गलती ये हुई, वो गलती तो बहुत छोटी सी थी और उसको मैंने इग्नोर किया। मैंने एनओसी को नहीं पढ़ा कि क्या रास्ता हमें दिया गया है, किस रास्ते पे हमने जाना है। तो वो हमने एनओसी पकड़ के फोल्ड करके गाड़ी में रखी और जो है फॉरेनर्स उनको साथ बिठाया और दोबारा फिर मैंने गूगल से जो है वो रास्ता, शॉर्टकट रास्ता ढूंढा और उस पे हमने ड्राइविंग स्टार्ट कर दी। हमारे साथ सिक्योरिटी थी, एस्कॉर्ट उन्होंने हमें दिए जो हमारे साथ साथ थे। जब हम अपने सफर का कोई लगभग 5 घंटे का सफर कर चुके थे और रात हो गई थी बहुत, तो हमें सिक्योरिटी ने कहा कि अब आप इससे आगे इस वक्त नहीं जा सकते, आपको रात यहाँ सर्किट हाउस रुकना पड़ेगा, उसके बाद बकायदा अपना सुबह सफर का आगाज जो है वो शुरू करेंगे। हम रात सर्किट हाउस रुके। सर्किट हाउस के पास जब हम गए, अंदर एंटर हुए तो वहाँ का जो इंचार्ज था उसने कहा कि सर आप हमें अपनी एनओसी दी। जब हमने उसको एनओसी दी तो उसने एनओसी पे पढ़ा कि सर ये तो आपका रास्ता ही नहीं, आप गलत रास्ते पे जा रहे हैं। हमने कहा कि चलो अगर हम गलत रास्ते पे हैं तो हम सुबह अपने सही रास्ते पर जाएंगे। लेकिन ऐसा हुआ कि उसी वक्त थोड़ी देर बाद हमारा दरवाजा नॉक हुआ तो मैंने दरवाजा जाके खोला और देखा कि बाहर आईएसआई के कुछ लोग थे, इंटेलिजेंस सर्विस के। तो जब मैंने उनसे पूछा कि जी सर बताइए, उन्होंने कहा कि सर हम इन्वेस्टिगेशन करने आए हैं, आपके जो फॉरेनर्स हैं वो 2 दफा गलत रास्ते पे हैं, तो आप बार बार उस रास्ते पे जा रहे हैं, हम आपकी इन्वेस्टिगेशन करना चाहते हैं। उस वक्त मैं बड़ा परेशान हो गया कि ये हम कहाँ पे फंस गए, ये हम किस जगह पर आ गए। और उन्होंने कहा कि जब तक हम आपको ना कहें आप यहाँ से नहीं बाहर जा सकते और हम आपको जो है वो प्रॉपर तरीके के साथ इन्वेस्टिगेट करेंगे। खैर वो उधर से हमारे डॉक्यूमेंट्स लेकर चले गए। हम नेक्स्ट डे इंतजार करते रहे, हमें कोई फोन नहीं आया। उससे अगले दिन इंतजार करते रहे, कोई फोन नहीं आया। बाहर जाना भी हमारा बहुत मुश्किल था। ऐसे ही जो है वो 3 से 4 दिन बीत गए। फिर हमें कोई उम्मीद की किरण जो है वो नजर नहीं आ रही थी कि हमने किस तरफ जाना है, हमारा क्या बनेगा। हम ना बाहर जा सकते हैं ना अंदर कुछ कर सकते हैं।
اور ایک طویل انتظار کے بعد 7 دن بعد انہوں نے جو ہے وہاں سے ہمیں اجازت دی. وہ بھی کچھ MI ایجنسی سے کچھ لوگ آئے اور ہم نے ان سے ریکویسٹ کی کہ سر ہم اس طرح یہاں پہ پھنس چکے ہیں, آپ ہماری کچھ مدد کریں. اور وہاں پہ ایک منسٹر تھے جو اس رات وہاں کھانے پر آئے تھے, ہم نے ان سے ریکویسٹ کی اور انہوں نے جو ہے وہ پھر ہماری کچھ مدد کی. اور کچھ MI ایجنسی سے جو لوگ آئے تھے انہوں نے ہماری مدد کی. اور اگلی صبح 7 دن کے بعد ہمیں وہاں سے انہوں نے اجازت دے دی کہ ٹھیک ہے آپ کوئٹہ اور بولان کے راستے سے آپ گھر جا سکتے ہیں. اور وہاں سے ہم باخریت جو ہے روانہ ہوئے اور اپنے گھر پہنچے. تو میرا یہ آپ بیتی آپ کے ساتھ شیئر کرنے کا مقصد یہ تھا کہ بے شک دنیا اس وقت بہت تیزی سے چل رہی ہے اور ہر انسان کی یہی کوشش ہے کہ وہ جلد سے جلد اپنے کام کو ختم کرے, لیکن بعض اوقات ایسا ہوتا ہے کہ ایک شارٹ کٹ جو ہے وہ آپ کے لیے بہت ہی بڑی مصیبت کا باعث بنتا ہے. میں نے موبائل سے شارٹ کٹ راستہ ڈھونڈا اور اس پہ اپنے سفر کا آغاز کر دیا, جبکہ NOC کے مطابق ہمارا 14 گھنٹے کا راستہ تھا, لیکن موبائل سے میں نے 7 سے 8 گھنٹے کا راستہ ڈھونڈا, شارٹ کٹ ڈھونڈا اور ہم ایک بڑی مصیبت میں پہنچے. آج جتنے بھی لوگ اس آپ بیتی کو سن رہے ہیں ان کے لیے میں یہی کہوں گا کہ ہر کام میں آسانی نہ ڈھونڈے. بعض اوقات آسانیاں جو ہیں وہ ہمارے لیے ایک بڑی مشکل کا باعث ہوتی ہیں. جی تو سامعین, کیسی لگی آپ کو آج کی آپ بیتی, آپ ضرور بتائیے گا. تو جانے سے پہلے یہ بات میں کہنا چاہوں گا کہ جہاں پر ہمیں خوشیاں مل رہی ہیں, لوگ ہمیں مبارکباد دے رہے ہیں, تحفے تحائف دے رہے ہیں اور ہم بھی دوسروں کو خوشیاں بانٹنے کی پوری کوشش کر رہے ہیں, ہم بھی مبارکباد پیش کر رہے ہیں اور ایک دوسرے کا اپنے عزیزوں کا خیال رکھ رہے ہیں, یعنی یہ لین دین ہم آپس میں کر رہے ہیں, وہاں پر یہ بات بھی ضرور سوچنے کی اور یاد رکھنے کی ہے کہ اگر ہمارا رب تعالیٰ, ہمارا خداوند تعالیٰ بھی ہم سے خوش ہو جائے تو کیا کہنے جناب, تو خدا کرے کہ ایسا ہو جائے. تو ابھی وقت ہوا چاہتا ہے خداوند تعالیٰ کے حضور جھکنے کا, آئیے مل کر اس کے حضور سربسجود ہوتے ہیں اور دعا کرتے ہیں. خداوند تعالیٰ ہم آپ کا شکر ادا کرتے ہیں اس سارے وقت کے لیے جو آپ نے ہماری زندگی میں بخش دیا. ہم عید کے لیے آپ کا شکر ادا کرتے ہیں, سلامتی کے لیے آپ کا شکر ادا کرتے ہیں اور ہم دعا کرتے ہیں کہ ہمارا پیار, ہمارا میل ملاپ ہمیشہ ایک دوسرے کے لیے برکت کا اور ترقی کا باعث ہو. ہمیں ایک دوسرے کے لیے بہتر اور اچھا سوچنے کی, اچھا کرنے کی توفیق عطا فرما دیجئے اور ہمیں یہ بھی توفیق عطا فرما دیجئے کہ ہم ہمیشہ مشکل وقت میں ایک دوسرے کے کام آئیں. ہم تمام سامعین اور ان کے خاندانوں کے لیے سلامتی اور خوشحالی کی دعا کرتے ہیں اور یہ دعا مانگ لیتے ہیں خداوند یسوع المسیح کے نام میں, آمین ثم آمین. اسی کے ساتھ اپنے میزبان, اپنے بھائی عادل مشتاق کو پروگرام راہ زندگی ختم کرنے کی دیجیے اجازت. ملاقات ہوگی اگلے پروگرام میں, تب تک کے لیے خدا حافظ.